काबर जो व्यक्ति तप में लीन हो जाथे ना, तहाँ ओला दूसरा कोई नहीं सुने। भगवान के भक्ति एक बार खोपड़ी में जम गे, त कुछु कहत रेंगइच बुता हे, है नहीं? तोर मन हे कहीं खाना वाना बनाए के या कहीं खेत डहर जाए के, "ए भाई बैठ ले।" "अरे चल रहन दे भैया, तोर बुता ला, अभी मोर बुता बाँचे।" कहिथन नहीं? ओही प्रकार के दोनों आपस में हरि अउ हर भिड़े रहे भैया, हैं, देश के हित के लिए, जनहित के लिए। हमन का हे, ओकर जन, ओही मन नहीं रही, अउ हमर लिए कहीं आदर नहीं करही, थोड़को आँखी ले मूंद लीस, तहाँ राम नाम साचा, ओ बिलाई पीला बाँचा। है न? कहाँ बाँचथे आदमी? हाँ, त मरे के बेरा का कथे, "राम नाम सत्य हे, सबके यही गत हे।" त ददा दाई मन सुते रथे, कथे, "बेटा, लालसा करबे ते धन ला मोर ऊपर झन फेंकबे, धरती म गिरत हे मोरे छाती ल टोर टोर के।" काबर? मैं यही करे रहेंव, तेकरे सेती त जल्दी जात हंव मरे बर। तुमन एकर लालसा मत करिहो, ओकरे लालसा करिहे भोलेनाथ के, अउ जो राम लिखथे तेकरे, है नहीं?